एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संझां खबरें तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे अमरनाथ श्रद्धालुएं आस्तै सौखे दर्शन यकीनी बनाना मोदी सरकार दी प्राथमिकता ऐ। उ'नें जम्मू कश्मीर पुलसै गी आतंकवाद रोधी कार्रवाइयें च सुरक्षा बलें कन्नै तालमेल बनाने दे निर्देश दित्ते। नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ जे सरकार पूरे देशै च औंदे 4 ब'रें च 200 हवाई अड्डे, वाटर ड्रोन्स ते हेलीपोर्ट्स बनाने पर विचार करा'रदी ऐ। सरकार नै डाक्टरें, नर्सें ते नीम डाक्टरी अमले आस्तै राश्ट्री आपात जीवन सपोर्ट सिखलाई सरिस्ता शुरू कीता ऐ। नाबार्ड नै जम्मू कश्मीर ते लद्दाख दी ग्रामीण अर्थव्यवस्था च मदाद दी वचनबद्धता नभांदे होई विकास सरबंधी पैकेज तैह्त 2021-2022 माली ब'रे दौरान 1542 करोड़ रपेऽ मंजूर कीते न। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे सरकार दी प्राथमिकता श्री अमरनाथ जी दे दर्शन लेई औने आले श्रद्धालुएं गी बिजन कुसै परेशानी दे दर्शन दी स्हूलत उपलब्ध करोआना ऐ। कल श्री शाह होरें नमीं दिल्ली च उच्च सतह दी बैठक दौरान श्री अमरनाथ जी दी यात्रा दी त्यारियें दा जायजा लैता। उनें आवाजाही, रौह्ने बौह्ने दी स्हूलत, बिजली, पानी, संचार ते सेह्त सरबंधी इंतजामें करियै रक्खने लेई आखेआ। मंत्री होरें गलाया जे कोविड-19 आली महामारी मगरा एह् पैह्ली यात्रा ऐ। शाह होरें लास पस्सियां पौने दी सूरतै च रस्ते गी खोलने लेई उपकरणें बगैरा दी तैनाती पैह्ले सोआं करियै रक्खने लेई बी आखेआ। उनें oxygen cylinder, medical bed, ambulance ते हेलीकाप्टर दी सेवा यकीनी करने दे बी निर्देश दित्ते तां जे कुसै बी आपात स्थिति कन्नै निब्बड़ेआ जाई सकै। जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव होरें आखेआ जे पैह्ली बारी अमरनाथ जी दे यात्रियें गी रेडियो तरंगें राएं उंदी शिनाख्त ते उंदे बारै च पता लाने लेई RFID card दित्ते जाङन। उनें गलाया जे बाबा बर्फानी दे ऑनलाइन दर्शन, लाइव आरती दी सुविधा होग। आधार कैंप उप्पर सांस्कृतिक ते धार्मिक कार्यक्रम बी आयोजित कीते जाङन। औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा दौरान जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन अमरनाथ यात्रा आले रस्ते दी साफ सफाई दा ध्यान रक्खोग। म्युनिसिपल कारपोरेशन जम्मू यात्री भवन थमां बनिहाल ते जम्मू स्मार्ट सिटी च सारे शिविरें च साफ सफाई दा ध्यान रक्खोग। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर चंद्र मोहन गुप्ता होरें आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई आखेआ जे साफ सफाई दा कम्म कारपोरेशन आसेआ कीता जाग। उनें गलाया, यात्री निवास है, जहाँ जहाँ हमारे यात्री ठहरते हैं, चाहे वो पुरानी मंडी राम मंदिर है, चाहे गीता भवन है, या महाजन हाल है, या और भी ब्राह्मण सभा है, जहाँ जहाँ भी, लेकिन पहली बार इस बार सरकार की तरफ से ये काम दिया गया है कि जहाँ जहाँ यात्री निवास होंगे, जहाँ जहाँ यात्री ठहरेंगे, बनिहाल से लेके लखनपुर तक और पुंछ तक, वहाँ तक सारा काम जो है उनको रहने की व्यवस्था जो होगी, बाथरूम्स होंगे, सैनिटेशन का काम होगा, सफाई का, सारा म्युनिसिपल कॉर्पोरेशन को दिया गया है। और म्युनिसिपल कॉर्पोरेशन पूरा प्रयास करेंगे कि बढ़िया से बढ़िया यात्रियों को पूरी सुविधा दे। भारत ने औने आले 2 सोमां 3 ब'रें दौरान हवाई यात्रा आलें दी गिनतरी दोगुनी करने दा लक्ष्य मित्थेआ ऐ। इसदे कन्नै घट्टोघट्ट 20 करोड़ लोक हवाई यात्रा करी सकङन। इस लक्ष्य गी हासल करने आस्तै सरकार दी योजना मुल्ख भरै च अगले 4 ब'रें च 200 हवाई अड्डे ते हेलीपोर्ट बनाने दी ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै खास तौर पर गल्लबात करदे होई केंद्री नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ जे सरकार दी कोशश बुनियादी ढांचे दे विकास कन्नै बेहतर म्हौल त्यार करना ऐ, जिसदे राएं नागरिक उड्डयन खेतर गी बढ़ावा हासल होई सकै। श्री सिंधिया होरें आखेआ जे 70 ब'रें च छड़े 74 हवाई अड्डे गै बनाए गे न, जिसलै कि एह्दे मकाबले च पिछले 8 ब'रें च 67 नमें हवाई अड्डे ते हेलीपोर्ट दा निर्माण कीता गेआ। स्वदेशी नौवहन प्रणाली गगन बारै गल्ल करदे होई सिंधिया होरें आखेआ जे हवाई ज्हाजें दी गिनतरी बधाने कन्नै हवाई यात्रा च बाद्दा होआ ऐ। इसदे कन्नै नौवहन प्रणाली ते हवाई यातायात प्रबंधन प्रणाली पर दबाऽ बधेआ। उनें आखेआ जे सुरक्षा दे लिहाज कन्नै महत्वपूर्ण ऐ। भारतीय नौसेना ने अज्ज 42B helicopter थमां पैह्ली स्वदेशी रूप कन्नै विकसित नौसैनी एंटी शिप मिसाइल दी फायरिंग सफलतापूर्वक कीती। एह् कार्रवाई बालासोर च एकीकृत परीक्षण रेंज सोआं कीती गेई। मिसाइल नै नियंत्रण, मार्गदर्शन ते मिशन एल्गोरिदम गी मान्य करदे होई मती सटीकता कन्नै निर्देशित लक्ष्य तगर पुज्ज बनाई। नौसेना एंटी शिप मिसाइल गी रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, DRDO, दे सैह्योग कन्नै विकसित कीता गेदा ऐ। भारतीय नौसेना नै इक ट्वीट च दस्सेआ जे एह् फायरिंग खास मिसाइल प्रौद्योगिकी च आत्मनिर्भरता हासल करने दी दिशा च इक महत्वपूर्ण गैं ऐ। अज्ज अंतर्राष्ट्रीय संग्रहालय दिवस ऐ। संग्रहालयें दे बारै च लोकें गी जानकारी देने आस्तै हर ब'रे 18 मई गी एह् दिन मनाया जंदा ऐ। संग्रहालय संस्कृति आदान प्रदान, लोकें बश्कार आपसी समझ, सैह्योग ते शांति दे विकास दा एह् इक महत्वपूर्ण साधन ऐ। ग्रामीण विकास विभाग आसेआ जिला रामबन दी बनिहाल सब डिवीजन दी नागम पंचायत च गरीबी थमां हेठली सतह पर रौहने आले लोकें आस्तै प्रधानमंत्री आवास योजना तैहत पक्के घर मकान बनाए जा करदे न। कच्चे घरें च रौहने आले इनें लाभकारिएं गी पैहले बड़ी मती दिक्कत दा सामना करना पौंदा हा, पर हून उंदा जीवन स्तर बदली जाग। लोक इस विकास गी दिक्खियै बड़े मते खुश न। उनें प्रधानमंत्री मोदी हुंदा इसदे लेई धन्नवाद कीता। मेरा नाम परवीना बानो है। मैं इस नागम की रहने वाली हूँ। शुक्रिया है प्रधानमंत्री का, जिन्होंने हमें मकान यहाँ भेजा। हमको बैठने के लिए छत नहीं और उन्होंने ये मकान हमको दिलाया। डीसी साहब का शुक्रिया करते हैं हम। यहाँ हमारे पास कच्चा मकान था, ट्रक वाले आए हमारे मकान को चेक करने, कैसा है, क्या है। एक महीने के अंदर अंदर हम यहाँ बच्चे ला सकते हैं कि आवास योजना से जो मिला है, हम शुक्रगुजार हैं। हम बहुत खुश हैं एलजी सर के भी और डीसी साहब के भी। हमारे पास मकान नहीं था, मकान उन्होंने दे दिया। बहुत खुश, बहुत खुश। प्रधानमंत्री का भी, डीसी साहब का भी, एलजी साहब का भी, सब उनका शुक्रिया हम अदा करते हैं। आकाशवाणी ते दूरदर्शन समाचार दी साबका महानिदेशक बिमला भल्ला हुंदा कल रातीं काल होई गेआ। भारती सूचना सेवा दी अनुभवी अधिकारी श्रीमती बिमला भल्ला होर नवंबर 1990 सोआं सितंबर 1992 तगर आकाशवाणी समाचार दी महानिदेशक दे तौर पर कम्म कीता। ओह् सूचना प्रसारण मंत्रालय तैह्त मीडिया इकाइयें च बक्ख-बक्ख औह्दे पर बी रेही चुकी दियां हियां। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। केंद्री सेहत राज्य मंत्री डाक्टर भारती पवार होरें अज्ज डाक्टरें, नर्सरें ते नीम मैडिकल अमले आस्तै नमीं दिल्ली च राश्ट्री आपात जीवन सपोर्ट सिखलाई सरिस्ते गी शुरू कीता। सिखलाई आह्ले तौर तरीकें दे अलावा इस प्रोग्राम च सब्भनें राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें च सिखलाई बुनियादी ढांचे विकसित करना बी शामल ऐ। एह्दे कन्नै डाक्टरें, नर्सें ते नीम मैडिकल अमले गी अमरजैंसी आह्ले हालात च अस्पतालें दे अमरजैंसी विभागें ते एम्बुलेंस सेवा च कम्म करने आह्ले अमले गी सिखलाई देने आह्ला अमला त्यार होई जाग। मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें म्हेशां गै आम नागरिकें गी सेह्त दियां बेहतर सेवां देने पर बल दित्ता ऐ। केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे लोकें गी कफायती ते बेहतर सेह्त सेवां उपलब्ध करोआने च सेह्त ते आरोग्य केंद्र इक म्हत्तवै आह्ली भूमका नभाङन। जंदी संझा नमीं दिल्ली च 18 राज्यें च आयुष्मान भारत सेह्त ते आरोग्य केंद्रें दी त्रीये धड़े आसेआ कीते गेदे आकलन सरबंधी रिपोर्ट जारी करने लेई लोआए गेदे इक कार्यक्रम च डाक्टर मांडविया होरें आखेआ जे सरकार दी मंशा सब्भनें शा खीर च खड़ोते दे माह्नुएं गी बी बेहतरीन सेह्त सेवा उपलब्ध करोआना ऐ। उनें आखेआ जे केंद्र सरकार टैली कंसल्टेशन दी सुविधा राहें सब्भनें तोड़ी मयारी सेह्त सेवा दी दस्तयाबी यकीनी बनाने लेई राज्यें कन्नै तालमेल बनाइयै कम्म करा'रदी ऐ। कल जारी कीती गेदी रिपोर्टें मुजब, मते सारे राज्यें च आयुष्मान भारत सेह्त ते आरोग्य केंद्रें सरबंधी योजना मेदें मुजब कम्म करा'रदी ऐ ते एह् दिसंबर 2022 दे तय नशाने हासल करने दी दिशा च खरी चाल्ली अगड़ी बधा'रदी ऐ। केंद्र सरकार ने सुरक्षा ते बसाह भरोसे दा म्हौल त्यार करने ते साइबर सुरक्षा दे मामलें दे आनलाइन नबेड़े आस्तै केईं गैईं पुट्टियां न। इलैक्ट्रानिक्स ते सूचना प्रौद्योगिकी राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर होरें अज्ज नमीं दिल्ली च साइबर सुरक्षा निर्देशें दे बारे च अक्सर पुच्छे जाने आह्ले सोआलें दा दस्तावेज जारी करदे होई एह् गल्ल आखी। चंद्रशेखर होरें आखेआ जे सरकार दा मुक्ख उद्देश्य आनलाइन सुरक्षा, विश्वास ते जवाबदेही यकीनी बनाना ऐ। नाबार्ड ने केंद्र शासत प्रदेशें जम्मू कश्मीर ते लद्दाख दे टिकाऊ विकास लेई ग्रामीण अर्थव्यवस्था दे केईं सारे खेतरें च अपना सैह्योग ते मदाद बधांदे होई माली ब'रे 2021-22 दौरान 1542 करोड़ रपेऽ मंजूर कीते न, जेह्ड़ा पिछले ब'रे दे मुकाबले च 92.75 प्रतिशत दे बाद्धे गी दर्शांदा ऐ। इस ब'रे दौरान नाबार्ड ने जम्मू कश्मीर लेई विकास सरबंधी पैकेज दे बक्ख-बक्ख हिस्सें तैह्त 1892 करोड़ 73 लक्ख रपेऽ दा योगदान दित्ता ऐ। त्रिकुटा प्हाड़ियें आह्ले जंगलें च लग्गी दी अग्ग करी माता वैष्णो देवी यात्रा लेई चलने आह्ली बैटरी कार सेवा अज्ज एहतियाती तौर उप्पर नमें रस्ते पर बंद रेही। उआं शरधालु रमानदारी कन्नै पराने रस्ते राहें यात्रा करा'रदे न। एह् अग्ग सांझी छत्त आह्ले हैलीपैड कोल आह्ले जंगलै च लग्गी दी ऐ। अग्ग गी स्हालने लेई जंगलात मैह्कमा, जम्मू कश्मीर पुलस ते अग्ग स्हालने आह्ले कर्मचारी कम्मै पर लग्गे दे न। जंगली जीव जंतुएं दा संरक्षण करने आह्ले अधिकारिएं आसेआ उधमपुर दे टांडे पार्क च इसलै मजूद 32 स्पॉटेड हिरणें, द'ऊं एशियन प्रजाति दे लौह्के ते इक गोराल हिरणै गी तपदी गर्मी थमां बचाने आस्तै खास इंतजाम कीते गे न। जंगली जीव जैंतुएं आह्ले विभाग ने इ'नें जानवरें ते रेंगने आह्ले पशुएं गी बचाने आस्तै केई इंतजाम कीते न, जिंदे च खास तरीके दा खाना ते फल बगैरा शामल न। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे अमरनाथ शरधालुएं आस्तै सौखे दर्शन यकीनी बनाना मोदी सरकार दी प्राथमिकता ऐ। उ'नें जम्मू कश्मीर पुलसै गी आतंकवाद रोधी कारवाइयें च सुरक्षा बलें कन्नै तालमेल बनाने दे निर्देश दित्ते। नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ जे सरकार पूरे देशै च औंदे 4 ब'रें च 200 हवाई अड्डे, वाटर ड्रोन्स ते हेलीपोर्ट्स बनाने पर विचार करा'रदी ऐ। सरकार ने डाक्टरें, नर्सें ते नीम डाक्टरी अमले आस्तै राश्ट्री आपात जीवन सपोर्ट सिखलाई सरिस्ता शुरू कीता ऐ। नाबार्ड ने जम्मू कश्मीर ते लद्दाख दी ग्रामीण अर्थव्यवस्था च मदाद दी वचनबद्धता नभांदे होई विकास सरबंधी पैकेज तैह्त 2021-22 माली ब'रे दौरान 1542 करोड़ रपेऽ मंजूर कीते न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।